एगो लड़का स्कूल जात रहे, बाकी पहुंचल ना। काहे ना पहुंचल? अरे वो जात रहे स्कूल, तो रास्ता पर स्कूल वाला बोर्ड लगा रहे, और बोर्डवा पर लिखा रहे कृपया धीरे धीरे जाएं, आगे स्कूल है। अब इतना ना धीरे धीरे गइल, तले स्कूल के छुट्टी हो गई। बाप रे कितना कमाई कर दे रे दादा। अरे बाप हंसे के भाई, एगो और सुन ली। देखो तनी के तबीयत बहुत खराब हो जाए। शेर जंगल के राजा हो तो रानी के? सिंपल सवाल का जवाब दा। शेर जंगल के राजा है तो रानी के है? हाँ बताओ। शेर बो तो शेर के मेहरारू देखा जाना। हाँ। अरे आप रानी चटर्जी। कितना कॉमेडी है। शेर जंगल के राजा तो रानी चटर्जी है। हता ए तार कॉमेडी के हाथ पाँव नहीं जेता। मतलब कुछ हंसुआ के बिया में खुरपी गीत गावत रहा यार। हमार कॉमेडी सब ना समझ पावेला। अच्छा केंगर वो समझ गए नहीं है पहले। अच्छा ऐसा तू अब कॉमेडी करबा रोवे झेल सकत नहीं, हमरा से ना झेलाई भैया। हमारा के अकेले छोड़ के कहाँ जाता रहा? हमारा कपार दर्द की दवाई खाई पड़ी। ए भैया जाए ना दिन के, तो पटीदार हो। तू तो हमारा कॉमेडी से जरबे कर। बड़े सुनी बनू एकदम भैया एकदम। हमारा के भैया जाए दी। जा मर दे। ऐसा तू कॉमेडी भाग लिए अगर भैया तो तहार उपाय करतनी, हम जाता नहीं। अब देखो तनी तहार कैसन कर। जल्दी आई है लेकिन। हाँ जरेला पटीदार हो। अच्छा एगो पर्सनल सवाल हम से पूछे के चाहत हनी। डीपली पर्सनल मत पूछिए। हम तो एकदम नॉर्मल पूछी। राउर तो टटके बियाह भइल बा। आम तौर पर बियाह होला तो जब दुल्हा मारो में जाला तो ओकरा से साली हंसी मजाक करे लिसन का पाखी जी आ कहे लिसन जे गाना गाई चाहे गाड़ियों गावे लिसन। तो रुआ गाड़ी याद बा कि ना बियाह वाला? गाड़ी तो हमारा तना याद बा कि मतलब तो एगो हो ना जाओ। का पाखी जी? बिल्कुल एगो हो जाओ। हमनी के पाखी जी जब ब्याह शादी होला तो निमन गाली गीत गावाला जोन की मतलब केहू बुरो न मानेला। गाली गीत सुनाई या कुछ मतलब ब्याह के कुछ बड़े गीत सुनाई? पहले गाड़ी है। कि तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा। तनी ताकल आया तवार लिखल बा हो सोमार लिखल बा। तारा बहिना के सोरगो भातार लिखल बा। तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा। तनी ताकल। क्या बात है। ई सब गाना एकरा बुझाई? ई तो जे पढ़ल लिखल होई ओकरा ना बुझाई। आजकल के नया लड़का लड़की की कुल ना बुझाई, यही से गावत रही ना। चलो तो वोट मांगे चलो सो, जल्दी वोट मांगे चलो सो। जनता से वोट लेके एकदम जनता पर चोट कर देवे के बाद एकदम। कल्लू जी प्रणाम। ये कल्लू जौआ आदमी कहाँ से उठल बा? जौआ आदमी तो दो आदमी के बराबर, चार आदमी के बराबर तू बारह के जौआ कह दिन तो कमे बा। देख ली कल्लू जी भीख मांगे वाला आज वोट मांगे आइल बा। भीख मांगवाला? हाँ तब तो सरपंच। ए बाबू देखी कल्लू जी, भीख आ वोट में ज्यादा अंतर नहीं खे बाबू। अब तू जा लेवन हम बतियाल तनी जब इतना बड़ा स्टार आइले बना तो वोट मांगला का जरूरी जब वोट जम तो हमार प्रमोशन हो जाए, हम यही में हिट बनी हो। तो जा लेवन साँझ के तारीफ पिया दे रास्ता धरा लोगन। देखी भैया, हाँ बैठी देखी वोट में आ भीख में ज्यादा के अंतर नहीं खे, बस माइनर फराक बा। माइनर फराक बा माने लिखल माने उहे फरक बा। माने माइनर फरक बा। कैसे कि भीख जे बा, भीख मांगे वाला आदमी रेगुलर भीख मांगेला, रेगुलर भीख मांगे के पड़ेला। लेकिन वोट 5 साल में एक बार मांगी आ कहीं लो गए आ जीत गई तो 5 साल जानता रहुआ से भीख मांगी। आ देखाइयो मत दी। यही से हम अपन नारा भी बनेले बनी कि जब तक नेता सुस्त रहेगा बिहार शिक्षा मुक्त रहेगा। जी
अनहरिया का नेता कैसा हो, डिबिया बतिहर जैसा हो। तब तो इसीलिए मेरा चुनाव चिन्ह में अपने से सोच लिया हूँ बल्ब छाप, एकदम अजोर कर देवे के बाद। अजोर कर देबे। हाँ एकदम अजोर कर देवे के बाद। एगो बात बताई, रुआ नेता काहे बनता नहीं? देखी भैया, नेता बने में बहुत फायदा बा, अनेक फायदा बा। अच्छा सबसे पहले नेता लोग के बारे में रुआ समझी। नेता जी बा, नेता सबसे पहले जीत के सत्ता में आवेला। नेता सबसे पहले जीत के सत्ता में आवेला, ओकरा बाद जाति धर्म के भेद करके आपस में जनता के लड़ा। सही सही बात। ओकरा बाद देखी अपना लड़का के विदेश में पढ़ावेला, गरीब का लड़का से झंडा ढुआवेला। जे हम दी के तारी पिया के घुमाओ तनी पिया पीछा। वही बात बा, अपना लड़का के विदेश में पढ़ावेला और गरीब का लड़का से झंडा ढुआवेला। जौना जनता के बर्बाद करेला ओकरे उ चहेता होला। ये देश में जो नेता होला, असली नेता के पहचान है भैया। आओ सुन, सही कहते रहे। तो देखिए हम सच बोल के सच्चाई के साथ मार्केट में उतरल बनी। काहे कि हम चांद पहले विश्वास करें फिर इस्तेमाल करें। पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे। इस्तेमाल कर लिए तो फिर कहाँ विश्वास करें। पहले विश्वास करना पड़ेगा तब इस्तेमाल कीजिए, क्योंकि धोखा तो हम देंगे।